कन्या राशि बंधुगण जून मासर प्रथम 10 दिन आपणक पई प्रकृत रे आश्चर्यजनक हेबाकु जाउछि। आपणकु एक भल खबर सहित एक फोन कॉल मिलिबाकु जाउछि। तीनोटी प्रमुख शुभ खबर आपणक पई अपेक्षा करिछि। बंधु माने आजिर वीडियो को हालुका भाबरे नियंतु नाही। जेतेबेले एक नूतन मास आरंभ हुए प्रथम किंबा दुईटी दिन प्रायतः संपूर्ण मास किपरि घटिबो ताहार एक स्पष्ट सूचना प्रदान करे। तेनु जदि आमे एही प्रारंभिक 10 दिन को बुद्धिमान भाबरे नेविगेट करि परिबा एवं आजिठारु सेमानंक पई प्रस्तुत हेबा तेबे समग्र मास एक सुवर्ण जुगरे परिणत हेबार संभावना रखिछि। बंधु माने जून 2026 को एपरी एक मासरे आपण परिणत करि परिबे जेउठारे आपणकर स्वप्न शेषरे सत हेबो। एपरी मास प्रायतः आसे नाही एवं जदि एहार आरंभ शुभ होइथाए तेबे एहार शेष स्वाभाविक भाबरे समान भाबरे अनुकूल हेबो। किछि व्यक्तिंक पई सेमानंक जीवन रे हठात नूतन सुजोग आसी पारे। सेमाने आर्थिक कष्टरू मुक्ति पाइबारको चाउछंती। जे कोनोसी प्रकारर स्वास्थ्य जनित समस्या थिला सेथिरु आपणको मुक्ति मिलिबाको जाउछि एवं आपण मानसिक शांतिर मध्य गभीर अनुभव पाइबे। विपरीत रे अन्य मानक पई बारंबार भूल सेमानंको निरंतर भाबरे अटकाई रखुछि। तेबे एही भूल गुड़िक कोन आजिर वीडियो रे आमे ए विषय विस्तार भाबरे आलोचना करिबा। तेबे बंधु माने 1 जून रु 10 जून पर्यंत समय आपणक पई सतरे आश्चर्यजनक हेबा पई जाउछि। दीर्घ 12 वर्ष परे देवगुरु बृहस्पति कर्कट राशि रे प्रवेश करिबा पई जाउछंती एवं कर्कट राशि रे उच्चस्थ मध्य हेबाकु जाउछंती। एक स्वर्गीय संग्रचना जहा प्रति 12 वर्ष रे थरे घटे। एहा व्यतीत आपणकर लाभ भाव झाकी एकादश भाव एठारे गुरुंकर आगमन को पूर्वरु बंद थिबा भाग्यर द्वार खोलिबा सहित तुलना करा जाय पारे। देवता मानकर गुरु देवगुरु बृहस्पति भाग्यर सूचक भाबरे विवेचना करा जाय। जणे व्यक्तिंकर प्रयास सफल हेबा पछरे कोन कारण अछि? एहा सेतेबेले घटे जेतेबेले गुरु सेमानक कुंडली रे शक्तिशाली थांती। अनेक लोक सहजरे शासन करुथिबा परि मने हुए। जो मानकर भाग्य असाधारण भाबरे शक्तिशाली एवं जो मानक उपरे दिव्य गुरु बृहस्पतिंकर कृपा रहिथाय वर्तमान कन्या राशि रे जन्म होइथिबा लोकंक पई आपणकर लाभ भाबरे गुरुंकर प्रवेश एक महान आशीर्वाद ठारू कम नुहे। आपण हठात आपणक जीवन रे लाभ प्रकाशित हेउथिबा देखिबे। जोठारे आपण आपणकर कठिन परिश्रम विनियोग करिसंती सेही प्रत्येक क्षेत्ररु लाभ प्रवाहित हेउची। केवल टंका विषय नुहे जेतेबेले आयर नूतन उत्स निश्चित भाबरे उभा हेबो। आपण करिथिबा भल कार्यर पुरस्कार मध्य पाइबे। आत्मीय किंबा परिचित मानकु आपण देइथिबा जे कोनोसी निस्वार्थपर सहायतार लाभ आपणकु मिलिबो। जदिओ आपण पूर्वरु कोनोसी प्राणीकु सहाय्य करिसंती तथापि आपण वर्तमान सेही दयालु कार्यर पुरस्कार पाइबे। एहा एपरि एक समय जेतेबेले अटकी रहिथिबा किंबा आपणकर अटकी रहिथिबा टंका किंबा कार्य पुणी थरे आपणक पाखकु आसीबो आगकु बढ़िबो। जे कोनोसी प्रकल्प जहा विलंबर सम्मुखीन होइथिला ताहा एबे समाप्त हेबा पई जाउछि। कन्या राशि व्यक्ति विशेष माने आपण एही सफरु सफलतार एक नूतन गाथा लिखिबा आरंभ करिवे। आपणकर एक बहुत दिनर पुराणा इच्छा थाई पारे जहा वर्ष वर्ष धरी अपूर्ण रहिछि। कोनोसी कारणरू एहा पूर्ण होई पारु नाही जहाको आपण भूली मध्य जाइथिले। किंतु गुरु वर्तमान आपणक लाभ भाबरे गोचर करिबाको जाउछंती जहा फल रे सेही इच्छा आपणकर पूर्ण हेबाको जाउछि। एहार संभावना अत्यंत उच्च देखा जाउछि। तथापि मने रखंतु जदिओ आपणकर लाभ भाबरे दिव्य गुरुंकर उपस्थिति दृढ़ भाबरे सुचाई दिए जे आपणक भाग्य दृढ़ हेबो एवं आपणक प्रयास सफल हेबो। आपणक शॉर्टकट नेबारु कठिन परिहार करिबाको पड़िबो। जेहेतु मोर समय अनुकूल एवं मोर भाग्य दृढ़ मु अवैध किंबा अनैतिक कार्यकलाप लिप्त रही पारे। हुए तो गुप्त उपाय शीघ्र टंका रोजगार करि पारिबे
କିମ୍ବା ଅନ୍ଧ ଭାବରେ ସେୟାର ମାର୍କେଟରେ ଇନଭେଷ୍ଟ କରିପାରିବି ଏବଂ ତଥାପି ଲାଭ ପାଇଁ ଚାଲି ଯାଇପାରେ। ଏହି ଚିନ୍ତାଧାରା ମନରେ ରଖନ୍ତୁ ନାହିଁ, ଏହି ଭୁଲ କରନ୍ତୁ ନାହିଁ, କାରଣ ଗୁରୁ ହେଉଛନ୍ତି ଦେବତାମାନଙ୍କର ଗୁରୁ, ସମସ୍ତଙ୍କ ଦ୍ୱାରା ପୂଜ୍ୟ ଏବଂ ସେମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ସର୍ବୋଚ୍ଚ ଅଧିକାରୀ। ଆପଣଙ୍କ ନିଜ ପରିବାରର ବୟସ୍କମାନେ କେବେ ଚାହିଁବେ କି ଆପଣ ଭୁଲ ଉପାୟରେ ଟଙ୍କା ରୋଜଗାର କରନ୍ତୁ? ସେମାନେ ନିଃସନ୍ଦେହରେ ଆପଣଙ୍କ ଉପରେ ଅସନ୍ତୁଷ୍ଟ ହେବେ। ସମାନ ଭାବରେ ଯେତେବେଳେ ଗୁରୁ ବୃହସ୍ପତି ପ୍ରକୃତରେ ଆପଣଙ୍କ ଲାଭ ଭାବରେ ଗୋଚର କରିବେ, ସେ ଅଟକି ରହିଥିବା ଟଙ୍କାର ପୁନରୁଦ୍ଧାରକୁ ସହଜ କରିବେ, ଆପଣଙ୍କର କଠିନ ପରିଶ୍ରମକୁ ପୁରସ୍କୃତ କରିବେ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ବୈଧ ଆୟ ଉତ୍ସକୁ ବୃଦ୍ଧି କରିବେ। କିନ୍ତୁ ସେ ଯେକୌଣସି ସର୍ଟକଟକୁ ତୀବ୍ର ବିରୋଧ କରିବେ। କୌଣସି ପରିସ୍ଥିତିରେ ଆପଣଙ୍କ ଚିନ୍ତାଧାରାରେ ମଧ୍ୟ ସର୍ଟକଟ୍ ମାଧ୍ୟମରେ ଟଙ୍କା ରୋଜଗାର କରିବା ବିଷୟରେ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଦ୍ୱିତୀୟ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଘଟଣା ହେଉଛି ଜୁନ୍ ମାସର ପ୍ରାରମ୍ଭିକ ଦିନଗୁଡ଼ିକରେ କନ୍ୟା ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷମାନଙ୍କର ଜୀବନର ଦ୍ୱାରକୁ ଠକ୍ ଠକ୍ କରିବା ପାଇଁ ଯାଉଛି। ଏହି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ବିନ୍ଦୁ ପ୍ରତି ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ। କେଉଁ ଭାବଟି ଭାଗ୍ୟକୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରେ? ନବମ ଭାବ, ସେହି ସ୍ଥାନ ଯେଉଁଠାରେ ଭାଗ୍ୟର ଅଧିପତି ବାସ କରନ୍ତି। ଏହି କ୍ଷେତ୍ରରେ ସୂର୍ଯ୍ୟ ଗ୍ରହମାନଙ୍କର ରାଜା ନବମ ଭାବରେ ବସି ଭାଗ୍ୟ ଭାବର ଅଧିପତିର କାର୍ଯ୍ୟ କରୁଛନ୍ତି। ଏହା କୌଣସି ସାମାନ୍ୟ କଥା ନୁହେଁ। କନ୍ୟା ରାଶିରେ ଜନ୍ମିତ ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷମାନଙ୍କ ପାଇଁ ସୂର୍ଯ୍ୟ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟର ପ୍ରଭୁ। ସରଳ ଭାଷାରେ କହିବାକୁ ଗଲେ ସେ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟକୁ ଉଜ୍ଜଳ କରିବେ। ଆପଣଙ୍କର କାମ ସାମାଜିକ କ୍ଷେତ୍ରରେ ହେଉ, ସୋସିଆଲ ମିଡ଼ିଆ ପ୍ଲାଟଫର୍ମରେ, ଅନଲାଇନ୍ ଉଦ୍ୟମରେ, ଇଞ୍ଜିନିୟରିଂ କ୍ଷେତ୍ରରେ, ଆଇନଗତ ବୃତ୍ତିରେ କିମ୍ବା ନେତୃତ୍ୱ ସହିତ ଜଡ଼ିତ ଯେକୌଣସି ଭୂମିକାରେ ସୂର୍ଯ୍ୟ ଆପଣଙ୍କ ସଫଳତାର ପଥକୁ ଆଲୋକିତ କରିବାକୁ ଯାଉଛନ୍ତି। ମୋର କଥା ମନେ ରଖନ୍ତୁ। ଏହା ବ୍ୟତୀତ ଆପଣ ଆପଣଙ୍କ କାମରେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଫଳାଫଳ ଭାବରେ ସମ୍ମାନ ଏବଂ ସ୍ୱୀକୃତି ପାଇବାକୁ ଯାଉଛନ୍ତି। ଆପଣ ଜୀବନରେ ଯେଉଁ ସଂଘର୍ଷ ସହି ଆସୁଛନ୍ତି ତାହା ସୂର୍ଯ୍ୟଦେବ ଏବଂ ଗୁରୁଙ୍କର ମିଳିତ ପ୍ରଭାବ ଦ୍ୱାରା ଶେଷ ହେବାକୁ ଯାଉଛି। ଏହା ବ୍ୟତୀତ ଭାଗ୍ୟର ସମର୍ଥନରେ ଆପଣଙ୍କର କଠିନ ପ୍ରୟାସ ସତ୍ତ୍ୱେ ଅସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରହିଥିବା କାର୍ଯ୍ୟଗୁଡ଼ିକ ଏହି ଜୁନ୍ ମାସରେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସଫଳ ହେବ। ତଥାପି ନବମ ଭାବରେ ସ୍ଥାନିତ ହେବା ବିଷୟରେ ଆମେ ଗୋଟିଏ ସତର୍କତା ଅବଲମ୍ବନ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଆପଣ ଆପଣଙ୍କର ପିତାଙ୍କର ଯତ୍ନ ନେବା ଉଚିତ। ଏହାର ଅର୍ଥ ହେଉଛି ଯେ ଯଦିଓ ଆପଣଙ୍କର ପିତାଙ୍କ ସହିତ ସାମାନ୍ୟ ମତଭେଦ ସାମାନ୍ୟ କଥାକୁ ନେଇ ହୋଇପାରେ, ତଥାପି ଆପଣ ତାଙ୍କୁ ପ୍ରଦାନ କରୁଥିବା ସମ୍ମାନରେ କେବେ ବି କୌଣସି ତ୍ରୁଟି ହେବା ଉଚିତ ନୁହେଁ। ଆମେ ଏହା ଉପରେ ଗୁରୁତ୍ୱ ଦେଉଛୁ କାରଣ ସୂର୍ଯ୍ୟ, ଯିଏକି ଗ୍ରହମାନଙ୍କର ରାଜା କିମ୍ବା ଦେବତାମାନଙ୍କର ଗୁରୁ ଦେବଗୁରୁ ବୃହସ୍ପତି, ବୃଦ୍ଧ, ପରାମର୍ଶଦାତା କିମ୍ବା ପିତାମାତାଙ୍କ ପ୍ରତି ଦେଖାଯାଉଥିବା ଅସମ୍ମାନକୁ ଦୟାଳୁ ଭାବରେ ଦେଖନ୍ତି ନାହିଁ। ନବମ ଭାବରେ ଏକ ଅଗ୍ନିତତ୍ତ୍ୱର ଗ୍ରହ ଅବସ୍ଥିତ ହୋଇଥିବାରୁ ଆପଣ ଏବଂ ଆପଣଙ୍କ ପିତାଙ୍କ ମଧ୍ୟରେ କୌଣସି ଯୁକ୍ତିତର୍କ କିମ୍ବା ମତଭେଦ ସୃଷ୍ଟି ହେବାର ସମ୍ଭାବନା ଅଛି। ତଥାପି ଏପରି ପରିସ୍ଥିତିରେ ଆପଣ ଆତ୍ମନିୟନ୍ତ୍ରଣ ଏବଂ ସଚେତନ ହେବା ଉଚିତ। କୌଣସି ପରିସ୍ଥିତିରେ ଆପଣ ତାଙ୍କୁ ଦେଖାଉଥିବା ସମ୍ମାନ ବିଷୟରେ କୌଣସି ଆପୋଷ ବୁଝାମଣା କରିବା ଉଚିତ ନୁହେଁ। ବର୍ତ୍ତମାନ ଭଗବାନ ଶନିଙ୍କ ବିଷୟରେ ଆଗାମୀ 10 ଦିନର ପ୍ରଭାବ ପ୍ରକାଶ ପାଇବାକୁ ଯାଉଛି ଏବଂ ଆମେ ଆପଣଙ୍କ ସହିତ କିଛି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ସୂଚନା ବାଣ୍ଟିବାକୁ ଯାଉଛୁ। ଆମେ କହୁଥିବା ପ୍ରତ୍ୟେକ ଶବ୍ଦକୁ ଧ୍ୟାନ ଦେଇ ଶୁଣନ୍ତୁ, କାରଣ ଏହି ଭିଡ଼ିଓର ଶେଷରେ ଆମେ 2ଟି ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ପ୍ରତିକାର ମଧ୍ୟ ପ୍ରକାଶ କରିବୁ। ଆମେ ସବୁଠାରୁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଏବଂ ଅସାଧାରଣ ଘଟଣା ପ୍ରକାଶ କରିବାକୁ ଯାଉଛୁ, ଯାହା ଭଗବାନ ଶନି ଆପଣଙ୍କର କେନ୍ଦ୍ରରେ ବସି ଆୟୋଜନ କରିବା ପାଇଁ ଯାଉଛନ୍ତି। ତେବେ ବନ୍ଧୁମାନେ, ଭଗବାନ ଶନି ଆପଣଙ୍କର ସପ୍ତମ ଭାବରେ ଗୋଚର କରୁଛନ୍ତି, ଯାହାକି ଆପଣଙ୍କର ବୈବାହିକ ଜୀବନ, ଆପଣଙ୍କର ଜୀବନସାଥୀ, ଆପଣଙ୍କର ବ୍ୟବସାୟିକ ସହଭାଗିତା, ଆନ୍ତରିକ ସମ୍ପର୍କ ଏବଂ ବାଣିଜ୍ୟ ପ୍ରୟାସକୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରେ। ଶନି ହେଉଛନ୍ତି ସ୍ୱର୍ଗୀୟ ଶିକ୍ଷକ, ଯିଏ ଆମ ଜୀବନରେ ଶୃଙ୍ଖଳା, ଧୈର୍ଯ୍ୟ ଏବଂ ଦୃଢ଼ତା ସୃଷ୍ଟି କରନ୍ତି। ସେ ଆମକୁ ଏକ ଶୃଙ୍ଖଳିତ ଜୀବନଯାପନର ଗୁରୁତ୍ୱ ଶିଖାନ୍ତି ଏବଂ ଧାର୍ମିକ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ପାଇଁ ଆମକୁ ମାର୍ଗଦର୍ଶନ କରନ୍ତି। ଆପଣଙ୍କର ବ୍ୟବସାୟ ଏବଂ ବିବାହକୁ ପରିଚାଳନା କରୁଥିବା ଭାବରେ ଭଗବାନ ଶନିଙ୍କର ଉପସ୍ଥିତି ସୂଚାଇ ଦିଏ ଯେ ଆପଣ ଗ୍ରହଣ କରୁଥିବା ପ୍ରତ୍ୟେକ କାର୍ଯ୍ୟ ଏବଂ ଆପଣ ଗ୍ରହଣ କରୁଥିବା ପ୍ରତ୍ୟେକ ବ୍ୟବସାୟିକ ଉଦ୍ୟମରେ ଶୃଙ୍ଖଳା ଏକ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଭୂମିକା ଗ୍ରହଣ କରିବ।
आपण निजर व्यक्तिगत विकास पाई समाजर उन्नति पाई किंबा आपणक परिवारर प्रतिपोषण पाई काम करंतु। आपणक काम रे श्रृंखला बजाय रखिबा संपूर्ण जरूरी हेबो। काम को विलंब करंतु नाही किंबा स्थगित रखंतु नाही। विलंब रे उठिबा एक निर्धारित समय मध्यरे काम रे पहुंचीबार अभ्यास एडांतु। निश्चित करंतु जे आपण जहा करंती आपण ताहा ठीक समय करूछंती। आपण अभिज्ञ ग्राहकंक सहित साक्षात करिवे एवं प्रभावशाली व्यक्ति मानक मध्यरे आपणक संपर्क रे नेटवर्क मध्य विस्तार हेबाकु स्थिर होईछि। व्यवसाय दृष्टिरु ग्रह क्रमांक दृढ़ भावरे सूचाई दिए जे भगवान शनि आपणक कठिन परिश्रम को पुरस्कृत करिबाकु एवं आपणकर संघर्षर फल प्रदान करिबाकु जाउछंती। तथापि विशेष करी आपणकर वैवाहिक जीवन एवं प्रेम संपर्क विषय आमे आपणको किछि सतर्कता अवलंबन करिबाको परामर्श देउछु। अत्यधिक जिद किंबा अटल मनोभाव प्रदर्शन करिबारु निवृत्त रुहंतु। जेपरि कि मु एकमात्र जे ठीक, मु जहा कहूछि ताहा ही ठीक, मो विरुद्ध रे केही ठिया होई पारिबे नाही। एही जिनिस मो पई पिला खेल, मु किछि भी करिबाको सक्षम किंबा मु ही सर्वश्रेष्ठ एपरि अहंकार निज मन भितरे रखंतु नाही। नचेत भगवान शनि प्रभाव को नियंत्रण करिबा बहुत कष्टकर होई पारे। एहा व्यतीत आपणकर व्यावसायिक सहभागिता किंबा आपणकर वैवाहिक जीवन रे भित्तिहीन संदेह किंबा अनावश्यक संदेह को प्रवेश करिबा को दियंतु नाही। नचेत आपण निजको एक अत्यंत गंभीर परिस्थिति रे पाई पारंती। आमे विशेष भावरे जून 1 रु जून 10 पर्यंत समय विषय उल्लेख करूछु। आमे तीनोटी ग्रह प्रभाव विषय व्यापक विवरणी प्रदान करिछु सेमानंकर कार्य एवं प्रतिक्रिया सहित। तथापि ध्यान दियंतु कारण आमे आपणक सहित शेयर करिबाकु जाउतबा दुईटी प्रतिकार गभीर लाभ प्रदान करिबो। प्रकृत रे एही दुईटी प्रतिकार कोन? कन्या राशि व्यक्ति विशेष माने ध्यान देई सुनंतु। जदि आपण निजर अधिक शुभ पाई चाहूचंती तेबे प्रथम प्रतिकार विशेष भाव में गुरुत्वपूर्ण कारण दीर्घ 12 वर्ष परे गुरु आपणकर लाभ स्थान रे प्रवेश करने को प्रस्तुत। तेणु एही सुवर्ण सुजोग को हाथ छड़ा करंतु नाही। गुरुवार दिन आपण हलदिया रंगर पोशाक परिधान करंतु। आपण को भगवान विष्णु को एक पवित्र नैवेद्य भाव में हलदिया रंगर मिठा अर्पण करबा उचित। प्रत्येक गुरुवार दिन विष्णु सहस्र नामर पाठ करंतु एवं जदि संभव हुए तेबे आपण किछि गरीब लोक मानकु चना डाली अर्थात बुट डाली दान करंतु। जदि आपण एही प्रतिकार गुड़िक पालन करती तेबे आपण भगवान विष्णुंकर दिव्य कृपा प्राप्ति करिवे। एहा व्यतीत एही उपायटी गुरुवार दिन करा जाउथिबारु देवगुरु बृहस्पति मध्य प्रसन्न हेबे जहा फल रे आपणकर कोनोसी कार्य अटकी रहिबो नाही, कोनोसी प्रयास अटकी रहिबो नाही। भगवान शनि जी वर्तमान आपणक जीवन रे लाभ प्रदान करूछंती विशेष करी पार्टनरशिप एवं व्यावसायिक उद्यम भली क्षेत्र रे एवं आपणकर संघर्ष पाई आपणको पुरस्कृत करूछंती। एककालीन आपणकर वैवाहिक जीवन रे जटिलता मध्य सृष्टि करूछंती। तेनु आपणको एथि पाई किछि प्रतिकार करिबाको पड़िबो। शनिवार दिन संध्या 7टारे आपण ओस्तगछ मूल रे सोरिष तेल रे पूर्ण एक दीप जलांतु एवं शनि देवंकर बीज मंत्र जप करंतु। तेनु आपण माने प्रत्येक दिन हनुमान चालीसा मध्य पाठ करंतु एवं जदि पारुछंती प्रत्येक मंगलवार दिन हनुमान मंदिर मध्य परिदर्शन करंतु जहा फल रे आपण जदि आपणक जीवन रे कोनोसी निर्दिष्ट चैलेंज रो सम्मुखीन हेउछंती कोनोसी प्रकार रो बाधा विघ्नर सामना करूछंती तेबे एही उपयुक्त प्रतिकार गुड़िक आपणको से सब समस्या रो सुरक्षा देबो एवं आपणको आपणक जीवन रे सफलता प्राप्ति कराइबारे मध्य आपणको अनेकांश भावरे साहाय्य करिबो। तेबे बंधु माने आपण मानकर जीवन मंगलमय हेउ एहा ही ईश्वरक निकटरे मोर प्रार्थना। धन्यवाद।